बेरा ना कित चली गई, कित्ते भी ना दिखती, सारे कै टोह ली। हे भगवान। के बावली की ढाळ हांडै, के हो गया? छो में मन्नै आई है, बता दूं तो। तो किमे होया भी होगा? कोमल ना बेरा कित चली गई। अरे मेरे सुसरा आली रांड, मारया ना सिर दाग लागेगा। मैं पहले कहूँ थी गली में छो में मत आओ, देख मन्नै टोह ली, मन्नै नू कही थी तू आड़े रहिए, पर भी बेरा ना कित लिकड़ गई। पर तो तेरे पै वा एक लुगाई को संभलती ना, के करया करे तू घर नै सारी हाण? मन्नै तो रोटी घाल के दी थी अर मन्नै कही थी मैं आऊँ हूँ, नहाण बड़ी थी, इतणे लिकड़ी तो घरां ए कोना थी, ये मन्नै के बेरा कित चली गई। तो तन्नै नू बेरा उसका दिमाग चल रहा है, उसनै नू ए नहीं बेरा तू करे के है अर के नहीं करती, कुआड़ कूड़ बंद नहीं कर सके थी, जिब मर जा नहाण खातर, फिर ना तन्नै तो अपने चोचले चाहिए ना, वा चाहे कित्ते जाओ। इसमें चोचले की कौन सी बात होगी? नहाणे तो गई थी, हमेशा ना ध्यान रखूं उसका। आज बेरा ना क्यूकर लिकड़ गी, गेट खुला होगा। ध्यान रख, ताला गेर मर दे, अड्डे कान्या गई होगी और वा कित्ते ना। चलो जल्दी सी। ए, क्या बात है? ए, कौन है? ए, पागल! ए, पागल! ए, ए। पागल, सारी हाण का काम रह तेरा। चल आगे नै, चल आगे नै, चल। सारी हाण का काम हो रहा उरे। दे डंडा। के करे हो रे? तू कहीं चले गए रही है? कोई बात नहीं। कोई बात नहीं, चल नहीं। बड्डा देखण लाग रहा ना ऐसा। रुक जाओ नहीं। चल ले, चल घर नै। आजा, चल, चल घरां चलेंगे आज। घरां भी है जीजी, चल, चल। तू चुपचाप घर नै हो ले ना, काट दूंगा, देख ले, जाणा है ना मन्नै। चल। देख ले, रुक जा, चल कित जागी? आगे नै मर दे। आराम, आराम से चल। मैं रुका। आराम से ना। चल, चल, कै पर कह ली, अगर बस बुला पर कर कित। अरे, 70 बार कह रखी मन्नै, या घर तै बाहर ना नहीं जानी चाहिए, और फिर सब लोग रुखाली नहीं रख सकते इसकी। तो 24 घंटे क्यूकर रुखाळ राखां बाबू, सारा ऑफिस में तै भी लेट आया मैं। तो थम के करया करो घर नै? बापू, मैं तो भीतर काम के लाग रही थी, नाश्ता बनाऊं थी इनका। तो ये गेट नै फूक दिया करो सुसरे नै। थमनै नू बेरा कि इसका, अरे या भी। किसी बात करण लाग रहा है तू, हैं? या ठीक होवे तो या घर तै क्यूकर चली जावे, आड़े ना रही रहे, किमे तो शर्मा ले तू। तो तन्नै नू बेरा है ना गाम में मेरी कितनी इज्जत है, या जमा माटी मिलाण लाग रही है उसनै। के कहते होंगे लोग? तेरे इज्जत के चक्करां में हम आणा जाणा, खाणा पीणा सब किमे छोड़ द्यां के? तन्नै अपनी अपनी पड़ी है, म्हारी ना दिखती। मन्नै कई बार कह रखी, आवाज नै नीची राख्या कर मेरे आगे, सुण गी? सारी हाण कदे देख ले। ले। ताई। अरे ना फूक माँ, मेरी बात सुण। तेरे तै कितनी बार समझा रखी है बाबू नै, तू ध्यान नहीं रख सकती इसका। तेरी वजह तै हमनै सुणनी पड़े है। सारे दिन तो काम करां, धंधा में जमा नू देही टूटी रहे है, ऊपर तै फिर बाबू ये सारा लोग सुणा दे है। अच्छा, एक बात बता, बाबू नै नहीं समझणा चाहिए? सब किमे हमें समझां, काम भी हम करां, और इसका इलाज क्यों ना करवाता, हॉस्पिटल में भर्ती क्यों ना करवाता, आपकी झूठी शान खातर? तू अपने काम धंधे तै इतना टाइम काढ ले, एक आधी बार इसनै मेडिकल में ले जाया कर, हैं? वो तो किसे ही सुणा, अपने नाक पे माखी ना बैठण देता वो किसे नै। सही है माँ, मर तो म्हारी आ रही है, तू हमनै सुणा दे है, बाबू भी हमनै सुणा दे है। हम किस तै कह द्यां रे? थम माँ ने कहण लाग रे, जे इतनी हिम्मत है, एक दिन अपणे बाप के सारे बैठ के उन भी समझा के देखो, तमने बेरा पाट जा कितनी समझा है। भाई, उसके आगे तो बोलण की किसे की हिम्मत कोना है। हमने सुणाए जाया करो थम दोनों के दोनों, ये चौधरी है घर में। मन्ने सारा बेरा माँ, बाबू मानने नमूना है। थारे तो एक जिम्मेदारी सौंप राखी ताई की, वा भी कोन संभलाई जा रही थारे पे। उरै आ जा ताई, उरै आ जा, उरै आ जा। आ जा नीचे, बैठ, आ रहा, मैं भीतर ले जाऊं। आ जा। बस, ये काम से सही जो माँ बाबू। तो वैसे सही सलामत थोड़ी है। इसकी हालत ना देख सकते के थम, हैं? भगवान, 3 घंटे हो गए इन दोनों ने गए। बेरा नी के बताया होगा डॉक्टर ने, ना इब तक फोन आया। मैं ही कर लूँ। आगे बेटा। कुछ खाओगी के? ना। जूस बना तेरे ताईं? नहीं। के बताया डॉक्टर ने? प्रेग्नेंट है माया। हे भगवान, तेरा लाख लाख शुक्र है। आराम कर दो, हैं? बेटा, मैं कई दिन तै सोच रही थी या बात कहण की, लेकिन मन्ने नू लागे है कि आज सही टाइम है। देख, तमने 2 साल हो गए उरे रहते, मन्ने कदे या बात नहीं कही, लेकिन ईब काल ने बाळक चिड़क होंगे घर में, तमने तो माँ बाप बिना सध रहा है, लेकिन बाळकां ने तो चाहिए, उनने तो नू बेरा जब पाटेगा ना कि उनका कोई परिवार है, जब थम उनके धोरे जाकर रहोगे। बेटा, अपने घर क्यां तै बात कर लो, और हो सके तो कुछ दिन थम उनके धोरे रह लो। माँ, थमने मेरे बाबू का बेरा तो है ना, बाबू तो एकदम इसके बारे में बताऊंगा तो कुछ भी कर सके है। बेटा, मैं मानू हूँ कि थमने कोर्ट मैरिज करी और समाज की नज़र में थम पति पत्नी हो, लेकिन थारे घर क्यां की नज़र में? इब कल ने अगर मेरी छोरी गेल गेले यो बाळक भी अपनाण तै तेरे बाबू होर नाट गए, तो मेरी बेटी कित जाओगी? माँ, मैं समझूँ आपकी सारी बात, लेकिन ये बात मैं फोन पर ना बताना चाहता। मैं उन्हें घर ने जाके बताऊँगा ये सारी बात, और इसने साथ लेके जाऊँगा मैं। बेटा, मेरी सलाह मानो ने तो एक बार थम जाके अपने पापा तै बात कर लो, उसके बाद में थम काजल ने ले जियो, मैं कोन नाटूं। लेकिन मैं नहीं चाहती पहली बार छोरी उस घर में पैर टेके और कोई दिक्कत हो जा, क्योंकि ये बात सारी जिंदगी याद रहा करे। ठीक है माँ, नू कर लेंगे। एक काम करो, मैं इसके खातर जूस लेके आऊँ, डॉक्टर ने वीकनेस बताई है इसको। ठीक है बेटा। लाडो, बुरा मत मानिए कि मैं तन्ने तेरे सासरे जाण की कहण लाग रही हूँ, लेकिन मैं जो करूँ ना, तेरी भलाई खातर करूँ। मन्ने दुनिया देखी है। बेरा है माँ। अब आप कौन सा मन्ने अपने तै दूर भेज कर राजी हो, पर यो भी जरूरी है, रीत है, निभानी तो पड़ेगी। बिल्कुल। क्या लाग रही है? क्या लाग रही हूँ तो मैं पाछा बताऊंगी। पहले नू बताओ, कित जा रहे थे? रोटी टूक का तड़के 6 बजे लिकड़ गया था, इब कोडाणा हो रहा है। अरे जा रहा के, उरे चल्या गया था। कित गाम में जा रहे थे, कोई पंचायत पंचायत में जा रहे थे के? पंचायत कोन थी, बाळक बताया था उसने, राममेहर ने। बाळक बताया था राममेहर ने? हाँ। किस ती बाळक बताया था? अपने ऋतिक खातर छोरी है। ऋतिक की उम्र हो रही है, तू पागल है के? इब ढूंढता हांडा छोरी उसती तू। उम्र न बड़ पीपल बधेंगे माँ उसके भी। ठीक से, मेरा भी कर रखा है, उसका भी काटो कलेश सा। और एक और ना हो काम। इब देख, बात इसी है, इब तो उसके खेलन खान के पढ़ लेण दे उसने, थोड़ा पां ऊपर न हो जाएगा और अब नौकरी लाग जाए तो अपना कर दियो उसका रिश्ता रास्ता। उसकी किताब पढ़े से। किताब पढ़न की के बात होगी? इब उसकी उम्र के हुई है? तुम तो इब जिम्मेदारी सौंप दो उसके ऊपर। तो इब जवाबदारी पड़ेगी ना, जिद्दे कामयाब होगा, उन आगे पाछे का नू बेरा पाट जाएगा, आग किस ढाल परिवार चलाया करे, किस ढाल रहा करे। तू मुंह उठा कर रिश्ता देखण चला गया, तन्ने ऋतिक तै बात करी है अक मैं तेरी छोरी देखूं सूं? के कही? अक ऋतिक तै? और मैं पूछूं उसतै, जिद वो ब्याह करवाओगा। आज तक कदे मैंने पूछी किसे तै? फिर पहला का टाइम किमे था, ईब का टाइम किमे और सै। अब ईब जो टाइम चल रहा है, उसके अनुसार क्यों ना चालता तू? अरे टाइम किमे कोन्या, आदमी की सोच हो सै बस। क्या कर टाइम देखूं? तने बताई क्यां तै मेरे ती, जब तने अपनी ये चलानी है घर में, तो तू कर ले, देख ले, जो तेरे जी में वो कर तू। तो मन्ने तेरे ते ज्ञान कोन दिया, मन्ने खाली नू बताई सै अक छोरी देख के आया सो, अपने ब्याह की तैयारी कर लो। मैं तेरे ते छोटी सी बात कहूँ, तू ऋतिक तै क्यों नहीं बात कर लेता एक बार? मन्ने 70 बार कह रखी तेरे ते, थोड़ी इसने ना आवाज ने नीची रखा कर। क्यों बहस करया कर माँ? तन सारी बात आ बेरा, फिर भी बकवास लग जाई करण। गोलू, तू तो कम तै कम मेरे कह ना बोल ले, तू तो उसका भाई है, उसका हक ना हक तो ना दाऊ बेरा सै उसका। मन्ने सारी चीजा बेरा माँ। एक बात बता ने, बाबू के उस खातर गलत करेगा कि? मैं भी एक बात थारे भीतरले में घालूं हूँ, ये जल्दबाजी के लिए हुए फैसले ना कदे कामयाब नहीं होया करते हैं। चल जा भीतर नै, कामयाब ना होया करे, कोई गलत होया सास्ता है? खामखा ताती तावली होई रह है। घर के मोर धणिया, इस तै नहीं बूझांगे तो फिर किस तै बूझांगे? नहीं बूझे तो नू मर गए बाबू, और बूझ ले तो फिर नू मर गए। अरे इसने तो छोड़, खेत खात का के ढंग सै? खेत ठीक सै, हम ऋतिक धोरै फोन कर दी, फिर आ जाएगा। हाँ, कह कर दे उधर फोन, बुला लीजिए। करना है, करना है, कोड ना हो, हाँ, ब्याह करके। हाँ, तो पहले ये पंचायती पाएगे, इनकी मान लूंगा मैं। गाम समाज ने भूल जाओ। आज भाई का फोन आया था। के कह था? घरां बुलावै था मन्नै। क्यों? वो तो मेरे तै भी ना बताई क्यों। अरे कै साल हो गए मन्नै उरै, याद आती होगी सारयां नै मेरी। तो पूछ तो लेते के करण खातर बुलावे हैं। इब भाई का फोन आया था, इब उसतै नू पूछूंगा के काम है, क्यों बुलाओ हो। ठीक है, ऊँ भी थारा घर है, नाट तो मैं सकती ना, पर थोड़ा जल्दी आ जाइयो। थमने अच्छी तरियां बेरा है, मेरा आड़े जी नहीं लागेगा। बावली, तू नेगेटिव क्यों सोचे है? पॉजिटिव सोचा करना है। ये मैं घर नै जाऊँ, अपनी भी बात कर लूँगा, फिर सारी उम्र इकट्ठे ना रहना अपन ने। हाँ, या तो मैं भूल ए गई थी। ठीक है, तो जाते पहले तो अपनी ये बात कर लियो, और जुकर भी हो ना, मन्ने फोन करके बता जरूर दियो। बता दूंगा, ये फिर मेरे लत्ते लुत्ते घाल दे। हाँ, लत्ते तो घाल दूंगी आपके, पर बात होने के बाद भी 4-5 दिन में उल्टे आ जाइयो। अरे टेंशन ना ले, जल्दी आ जाऊंगा। जल्दी भी के आ जाऊंगा, तन्ने बुला लूंगा। ठीक है, और मेरी माँ तै भी बात करा दियो जाए पाछे। जाते मैं सारे तै बात करवा दूंगा, एक बार मन्ने घर नै तो पहुंच जाने दे। ठीक है, तो आप बैठो, मैं इतना आपका बैग पैक कर दूँ। ठीक है, जा कर ले। ठीक है। तो काम तो माँ ने करना सै ना, जब माँ काम करण की हाँ भरण लाग रही, फिर थारे के दिक्कत सै? तन्ने माँ की तो बूझ ली, मेरी बूझी एक बार भी? कित्ते कोन जाना, अपना आड़े रह ले। भाई का ब्याह सै मेरा, और कितने दिन हो गए मैंने गई ने, पूरा एक तो साल 15 दिन पहले कोई ना जाया कर ब्याह में, ठीक सै, ब्याह वाले दिन ले चलूंगा सीधा। स्याणा, पूरा एक साल हो लिया मैंने गई ने, और उससे पहले गई थी ना, जब भी खड़ी खड़ी तेरे डोंडरे खत्म क्यों ना होंदे? क्यां के डोंडरे? डोंडरे हैं, 15 दिन पहले कौन जाया करे? तो फिर भाई का ब्याह के रोज रोज होवे सै, और फिर मैंने माँ बाबू ते पूछ तो लई। मैं तेरे ते एक बात कह दी, तेरे भेजा ना घुस री के, हैं? फालतू की बात करा ना मेरे गैल, ना जाना तो ना जाना। तो बड़े फिर मेरे माँ बाबू बाट देखण लाग रहे, मैं उन ते के जवाब देऊं अब? किमे जवाब कोन देना, ठीक सै, 3-4 दिन पहले जाइए, इसते ऊपर कोनी होवे। तो फिर ठीक सै, थमे बात कर लियो। मैं के बात करूं? मेरे पे क्यों थोपा है? तो फिर मैं क्यों नाटूं उनने? नाट दे, नू काम करना है करना है। मैं तो जाऊंगी, मन्ने ना बेरा। और जब काम माँ करण लाग रही, एक काम कर, तू मेरे तो ऊपर होकर जा और वड़े रहिए, फिर उल्टी मत आ जी। किसी बात करण लाग रहे हो आप? किसी बात करूं, मैं करूं, तू करे किसी बात तो। स्याणा, देख, अब की बार मन्ने चली जाण दो। आगे तो आप जब कहोगे ना, जब मैं जाऊंगी। चल, तू ब्याह में चल, ठीक सै, और उड़ै जाकर ना अपना मुंह खोल्या ना, देख लिए, मेरे तो बुरा कोई नहीं होगा। किमे ना बताऊं। हाँ, बता दिए। ओ ले आगे ने, गर्मी में दुखी कर रखा फालतू में। बाबू। राम राम बाबू। राम राम। राम राम माँ। और ठीक सो बेटा? हाँ बाबू। आ जाओ, बैठ जाओ। पूनम, पूनम, ये मुंह पे चोट के निशान किस तरह के हैं? जा बेटा, पानी ले दे। माँ, वो अरे किम बात कोनी माँ, ठोकर लागी थी घरां बस, और किम बात कोनी। हाँ, पाँव फिसल गया था माँ, गिर गई थी जाते। अरे, इब तो किमे कोनी, पहले ज्यादा चोट लाग रही थी। ठीक होगी घणी है। तो क्यों बालकां गैल लाग रही सै? पड़ भी जा, ध्यान तो और किते होगा, लगी होगी ठोकर। खामखा बात का बतंगड़ बना रखा है। बैठ तो जा, बैठ माँ, बैठ, बैठ जा। बैठ जा, बैठ जा। ले। जीजी, तू आ जा। जा, चली जा बेटा भीतर। बैठो माँ, बैठ जाओ। और बाबू, ठीक चल रही तैयारी तोरी ब्याह की? हाँ, घर के ठीक ठाक सैं? हाँ, सब बढ़िया। आप बताओ बस। बस हम भी ठीक ठाक। यार, ब्याह सिर पे माहौल, हाँ, हम भी फारिग कर कुरा के सारे का। बेटा नू सै, ब्याह में छोरी छापरियां ते रौनक होया करे, रुक जाएगी महीने 20 दिन। बात तो थारी ठीक है माँ, पर 3-4 दिन पहले बुला लेंदे, इब इतने पहले आ गई, वड़ा घर ने मेरी माँ एकली है, कौन काम संभालेगा सारा? बेटा, पहले भी आया करती, सांझ तड़के ती आया करती बस। अरे इब नू सै, ब्याह सै, यो ही मौका सै, रुक जाएगी को दिन। ठीक सै माँ, जुकर तुम्हें ठीक लागे देख लो। अरे, हम तो न्यू कहां, तम भी रुक जाओ ना आज तो। ना ना भाई, मन्ने काम है, उड़े एकली मेरी माँ। फिर तो कोई ना, रोटी पानी खा के जाओ, हाँ, और रोटी पानी बनवा दे। रुक, ले मेरे ते दे, ले मैं ले जाऊंगी। बैठ, बैठ, बैठ जाओ। आ जाओ। कितने कितने दिन हो जाए तन्ने देखे। अर इब इतने दिन में आया है, तेरे बाप ने चाहिए सब किमे, नाम, शोहरत, बता के सर पर धर के ले जाएगा इन्हें। तो के हो गया, आ तो गया ना। आ गया। बेरा ना, उसका तो जी लाग जा, मेरा जी ना लागता तेरे बिना। ओहो माँ, ले देवर, पहले तो पी तू पाणी। क्यों चिंता कर रही है? इब तो बाबू इसका सही काम बनने लग रहा है, फिर यो हड़ताल है ना, तू देख ली। के बात कर रही है भाभी, के काम बांधा बाबू? के बात, बेरा नहीं के तन्ने? तेरे भाई ने बताई नहीं? मेरे तो अरे, ताई तेरे राम राम। राम है, जी लो काट दिया तेरा तो ताई। आ जा, आड़े बैठ जा। और देगी, क्यों दे दिया? आ जा, आड़े बैठ जा, तू भी बैठ जा। ये माँ जान दे, ये माँ जान। जा ताई, भीतर जा। गर्मी है, आड़े भीतर जा। कोई ना, आराम, आराम से। बाल हटा मुंह पे ते पहले तू। ल्या, ल्या, बस, बस, ल्या मैं करूंगी, बस। ओके, ठीक। बहुत सुथरी। ताई के चक्कर में बात और आधी रहगी मेरी। तेरे भाई ने बताई ना के? मेरे तो किमे ना बताई, के कह रहे हो? ओहो, छोरी घर में बुला राखी, तम बुला लिए, गहमा गहमी चाल रही। थारा ब्याह कर रहे हैं। मेरा ब्याह? फोटो, मैं तो उसी फोटो फाटो दिखा दी होंगी तेरे ती। के पागल वाली बात करी है माँ भाभी? पागल वाली के बात सै? इब ब्याह की तो उम्र हो रही है, इब ब्याह तो करेंगे। तेरा बाप तो मानता नहीं, नू कह करना ही करना। तो मेरे ते बिना पूछे करोगे के? मेरे ते तो पूछ ल्यो। हाँ। आज तक इस घर में बाबू ने छोड़ किसी की चली है? ये और ब्याह दी है, इनकी पूछी थी? तो मन्ने ना करना भाभी बे ब्याह। देवर है, पागल हो गया के? 15 दिन सैं ब्याह के तो। रिश्ता भी पक्का कर दिया। वो देख के आया, वो दिन कराया था। तन्ने बेरा है, घर में पत्ता भी ना हलता उसकी मर्जी ते। अब मैं तो जिक्रा करया था, मखा बाबू पहले है ना एक काम करे, सगाई सगाई तो करवा ले ना। बोले आजकल बोला नू हो जाए, फेर आधा घंटा पहले करते हैं बोले, बालकां के सौ मन में भरने बात। तन्ने कोई सा ना बाबू ना समझाया? हाँ, तो कर ले। समझाया था, मानना है किसे की, हैं? तन्ने बेरा है, इब तू बात करके देख ले, दा तेरी मान ले, मन्ने तो हजार बै नू कही थी, आगे मैं पूछ ले, पूछ ले ऋतिक ते। ए माँ, तू भी अच्छी हवा दे, मत करिए बात, काटेगा ना गेर के, जानता नहीं तू। फिर ये बतानी तो चाहिए सारी बात। तो ब्याह की बात मेरे ते पहले बता दो, तो मैं ना आऊं रे। और तू और किसने मन्ने ब्याह दे यार, तू ना आवे। इब नू बेरा करना, करना। ठीक है, अरे जो कर दिया ना, तो इसने फाइनल समझ ले। सुथरी छोरी देखी सामने, कि मैं कौन ठाटा। मैं ना करूं। ना करे तो फिर भुगतेगा उसकी। क्या तो ना तन्ने बेरा है ना फिर। मैं अपना धरती आसमान एक कर देगा। मत ना जाइए, कित्ते कोन जाना, जान देगा तन्ने। उड़ै तै नहीं पकड़ लिया होगा कि घणी दूर रह तू। भाभी, मैं अच्छा फंसा दिया सारयां ने। पूछी ना पाछी, रिश्ता पक्का कर दिया, ब्याह 15 दिन रह गए ब्याह के। के लिए लड़ा, जब तेरे में मत तू कर ले जाके बात। तन्ने नू बेरा इस घर में ना सब फंस रहे हैं, ठीक? नू समझ के ना रियो प्रथा कर ले, चुपचाप आराम ते। क्यों कड़ा करो, ठीक सै सारे राजी खुशी निपटा लो। चल ताई, चल, गरम पानी कर रखे। जा नहा ले, चल। ठीक सै, आ जा। ले जा शालू इसने। आ जा, आ जा। आ जा जी। हाँ, तू पैर ले, तू पैर ले, दिमाग आ जाओ। बस मारे। ते बेटा, इब जो कर दिया, सो कर दिया। इब तो हाँ भरे इसा रहेगी। माँ, मन्ने ना करना ब्याह, ना मैं हाँ भरूं। तेरे नू कहण ते कुछ ना होणा जाणा। तन्ने बेरा इस बात का, हमने भी बेरा है। और चुपचाप हाँ भर लेगा ना, तो बढ़िया रियो प्रथा कर ले, बस। मैं नाट दूंगा बाबू तै, मन्ने ना करना। हाँ, तेरी चाल है तो तू नाट दिए, म्हारी तो चालती ना इस घर में। तू चला ले अपनी उसके आगे। कित है बाबू, मैं करूंगा बात। और ऋतिक सुना, क्या हाल है? भाई बढ़िया, तू सुना दे। मैं तो बढ़िया हूँ यार, तू इतना इतना दिना में आवे है और उसके बाद भी देख के तेरा दुखी बैठे, के बात होगी? अमित भाई, के बताऊं यार इब तेरे ते। अरे, इब तो तेरा ब्याह भी है ना, तन्ने खुश होना चाहिए यार। तू बता, के बात होगी? के बताऊं यार अमित, मैं तो फंस गया। फंस गया? के बात होगी, मन्ने बता तो सही। यार, मैं तेरा दोस्त हूँ, मेरे ते तो बता ही सके है तू। तू मेरा ब्याह खातर खुश हो रहा है, ब्याह तो मैंने पहले कर लिया। ब्याह कर लिया? के बोलण लाग रहा है तू? तन्ने बेरा है तेरे बाबू का कैसा है? भाई, बस होगी गलती। भाई, गलती, गलती ना, तन्ने बेरा पहले भी एक बार वो गलती हुई थी ना तेरे चाचा की छोरी ते, वो मार दी थी इसने। और तू तो उसकी खुद की औलाद हा, और तू फिर ये काम कर रहा, तूने एक बार भी कोन सोची के? भाई, वो प्रेग्नेंट भी है। भाई, तूने तो यार सांग कर दिए, इब के करां भाई? भाई, मेरे दिमाग में एक और बात आ रही है, क्यों ना उसके बारे में घर ने बता दूं? यार, तू पागल है के? तेरे बाबू को स्वभाव का तन्ने बेरा है ना, जब उसने बेरा लाग गया ना, तो जो असर तेरे चाचा की छोरी का हुया था, वो ही तेरा होवेगा। भाई, या ही तो बात है, अरे इसे बात की सोच के तो मैं तेरे तै पूछण लाग रहा हूँ कि मेरा तू कोई बढ़िया सा आइडिया बता दे। भाई देख, मैं तो न्यू कहूँ हूँ, जो भगवान करे है ना, वो अच्छा खातर करे हमेशा। और वै जो चाल रह्यो ना, वै न्यू ही चालण दे। जै अगर तूने घर पर बताने की कोशिश करी ना, तो सब किमे खत्म हो जाएगो, सब किमे खराब हो जाएगो। तो जतरा जतरा टाइम बीतेगो ना, अपने आप सब किमे ठीक हो जाएगो। जो चल रहा है, चल लेण दे। जै ठीक ना है तो? इब भी तेरे पास के रास्तो है? मान ले इब तूने कह दी, अर तड़कै नै किमे बात होगी, तेरे पापा ने किमे कर दियो, फिर कित जाओगो तू? ये बात तो सही कहा अमित भाई तू। और वो का फोन फान आवे ने, तो मत ठाया कर फोन फान, न्यूए रहण दे। घर नै आगी तो वा? तो तू समझा दे ना, न्यू थोड़े दिन मामला नै शांत हो जाण दे। तू उसतै न्यू थोड़ी बता सकूं, मेरा बाबू ने रिश्ता पक्का कर दिया मेरा। तो न्यू कह दे ना, न्यू मेरे बाबू नै मेरे पर शक हो गया। हाँ, या चीज कह सकूं मैं उसतै। हाँ, न्यू वो थोड़ा ध्यान रखे मेरे ऊपर आजकल। दो चार दिन न्यू थोड़ा ज्यादा जोर ना दे फोन फान पे। या बात मैं उसतै भी कह के आया भाई। ठीक सै, मैं चालूं हूँ। ठीक है तो भाई। हाय, कितनी देर का वो जूस काढ़ के धर राख्या मन्नै रसोई में, अर वे सेब धरे धरे पीले हो गए, तन्नै खाए कोनी। के बात? माँ, मेरा जी ना करता। के बात, आसंग कोनी बेटा? उनके जाए बाद आसंग का तो बेरा ही कोना है अक ना है। और मेरे तै बात भी तो ना करी है जाए बाद। आज भी फोन ना उठाया? ना, इतने दिन हो गए, मन्नै इतने फोन मिला लिए, एक भी फोन ना ठा रहा। मेरे तै कोई गलती हो गई के माँ? तेरे तै कोई गलती ना हुई बेटा, लेकिन जिस हिसाब से उन्होंने बताया करता ना कि उसका बाबू ऐसा है, मन्नै तो लागे कि मन की में दिक्कत हो रही है उड़ै। तो इसमें मेरी के गलती है? पहला क्यों नहीं देख्या उसने अपना बाबू, जो वो मेरे गेल वादे करा करता, जब मेरे गेल कोर्ट मैरिज करी थी। तू घबराओ ना, चल आज आपां उनके गाम में चलांगे, जाके देखां के बात है। पर माँ, मैं तो उनका घर, पता, ठिकाना कुछ भी ना जानती, बस एक गांव का नाम बेरा है। गाम का नाम बेरा है ना, बहुत है। जिस हिसाब का उसके बाबू का स्वभाव बताया करता ना वो, गांव में सारे जानते पाओगे उसने। पर माँ, हम न्यू एकदम ते किस तरह जाके खड़े हो जावें, कुछ कह दी। वा भी देखांगे, पर मैं ना तन्नै घुट घुट के मरते कोनी देख सकूं। ऋतिक मेरा स्टैंड तो ले लेगा ना? ना लेगा तो उसका भी किमे देखांगे। अपने धोरै कोर्ट के कागज हैं लाडो, वो न्यू किस तरह नाट सके है? मेरी तो जिंदगी बर्बाद हो जाएगी माँ। अरे, इस बालक का क्या होगा? तेरी माँ के रहते तेरा बाल भी बांका कोनी होण दूं। ठीक, चल, आपां आज चलांगे। हाँ जी। हाँ जी। के बात होगी? क्यों परेशान हो रही हो? दो चार दिन हो गए मन्नै देखते आने, ना ढंग तै बोलते, ना बात करदे, ब्याह का माहौल घर में, और तम कूण पकड़ी बैठे रहो। होया के है आखिर? परेशानी हूँ तो के करूँ? तो के परेशानी है, बताओगे किमे? तन्नै तो बेरा है, मैं यो सब कुछ ना करना चाहूँ था, एक्टर बनना चाहूँ था। तो वह बात तो पुरानी हो ली है, जब बाबू ने थारे ते खुद फील्ड चूज करके दे दी, बता दी, पैसा तक दे दिया इन्वेस्ट करने खातर, तो ठीक है, अपनी करो काम। कोनी चलदा मेरा दिमाग। और जो रुपये बाबू ने दिए थे वह लाग लिए, फिर भी कोई प्रॉफिट ना होया। फिर? मन्नै न्यू सोची कदे बाबू दुखी हो, बाबू ने बेरा पाटे, बाहर तै रुपये ठा के लगाए, वह भी डूब गए। धमकी मिले है फोनां पे जान तै मारने की। क्यां तै? धमकी क्यों दे हैं? न्यू कह मैं के रुपये लेके भाज जाऊंगा, हाथ में होंगे जब तो उल्टे दूंगा। कितने दिन कहूँ या बात, 6 महीने हो गए कहंदे ने, और गलती तो मेरी है जो इसे अब रुपये ठा लिए। इंसान की जान की कोई परवाह कोनी उनने, 1 मिनट लगाऊंगा मार दियोड़ी। फिर इब की सोचा है, के करोगे? मेरे तो कुछ समझ में ना आ रही, करूँ तो करूँ के? तम बस परेशान मत ना हो, हंसमुख रहा करो थोड़े, ऊपरला देखण लाग रहा है, ठीक सै? सारे राह सोले घालैगा, अगर म्हारी नीत साफ है तो। चल ठीक सै, तू घणी टेंशन ना ले, एक काम कर, बढ़िया सी चाय बना के लिया मेरे खातर। ठीक सै, चाय तो मैं फिर दोनों बैठ कर पीवांगे। हाँ, ठीक सै। ले आओ। कदे सोची ना थी गुल्लू, किसा नौबत आ जाएगी। सारे कष्ट हंस गया गोली। इब जी के भी के करना। इसतै पहले लोग मारे, खुदे मर जा। भाई, पागल, मन्ने दे। माँ, 2 दिन बाद भाई का ब्याह हो जाएगा और फिर मन्ने उसे घर में जाना पड़ेगा। सोनू, मैं तेरे बताण तै पहले सारी बात समझ गई। मन्ने भी बेरा तू उस घर में ना जाना चाहती। तेरे मुंह पर जो ये चोट के निशान मन्ने जब तै देखे हैं ना, मेरा भीतरला रोवै है। मन्ने बेरा है उनने तेरे गैला के कहाणी बणा रखी है। यो तेरा बाप यो चौधर में टूट रहा है, पंचायती आदमी है, पंचायती आदमी है। उनके गुण तै ना देखे, छोरे के संस्कार तै ना देखे, माँ बाप ने के दे रखे हैं। माँ, बाबू ने बस उनका रुतबा और पीसा दिखे है। उनकी छोरी खुश है या ना, इस बात से बाबू ने कोई मतलब कोना। बेटी, तेरे बाप के आगे किसे की ना चालती। मेरी भी जुबान बंध रही है, हाथ बंध रहे हैं, हम कुछ भी ना कर सकते, कुछ भी। बस एक चीज दिखे है, तन्ने तो उस घर में जाणा पड़ेगा। क्यूकर भी तन्ने भेजेगा वो, आड़े कोना राखै। तू कुछ कर ना, बाबू से बात कर। मन्ने दे दे। के हो गया? मैं दे दे ताई, या खाण की चीज कोनी। भाई, घर बताया तो इसी गली में था, पर है कौन सा? हाय माँ, किसे तै पूछ ए ले, नू तो कदे हम खू जावें। चल, कोई दिखेगा तो बूझांगे। ठीक। राम राम जी। राम राम जी, राम राम। जी, यो नरसिंह जी का घर कित सी है? नरसिंह का? के बात, काम था किमे उनतै? हाँ जी। घर तो उरै ए हो, फिर पिछाणे कोनी आप? जी, हम उनके रिश्तेदार हाँ। रिश्तेदार? के रिश्तेदारी हो? जी, बस आप घर बता दो। आप घबराओ मत, उनका परिवार में सूं मैं। अच्छा जी, मैं उनकी समधण हूँ और या छोटे छोरे की बहू है, मेरी बेटी। तो उसका तो छोरा कुआरा ही वह, वो तो पढ़ण लाग रहा है। ना जी, 2 साल हो गए ब्याह ने तो, पर इबे गाम राम तै ना बताई है। 2 साल हो गए, पर घरक्यां नै हमनै बेरा भी कोन्या ब्याह कर राख्या है के। चलो, आ जाओ घर, तो मैं बता दूंगा आज। ले ताई, मन्ने दे दे, या खाण की चीज कोनी। ले, पागल बात नहीं करे ताई, मन्ने दे दे ताई, क्यों बकवास करे? ले, दिए। ले, फिर चीज दुआ के लाऊंगा तेरे ताई। मन्ने दे दे। क्यों रे, क्यों पीछे पड़ रहा है इसके? इस तक दे माया गोली। मन्ने दे दे ताई। क्यों पीछे पड़ रहा है खामखा इसका मुंह लगा लेगी माँ, दिक्कत हो जाएगी घणी। ये है, पागल है के? के इसी के जहर की गोली ले रही है? जहर की गोली सै बाबू। जहर की गोली? फेंक देगी जहर की। ले आई कित तै है जहर की गोली? कित तै ले आई है जहर की गोली? और तमने क्यूकर बेरा जहर की गोली उसके हाथ में? मेरा हाथ में तै खोस के लेगी है। तेरा हाथ में तै? तू के कहण लग रहा है? जहर की गोली तेरे हाथ में? खराब हो लिया के तेरा? तू कित तै ले आया रे गोली? और क्या खातर है? वो के बाबू। के बाबू, बाबू ला रखी है? बाबू, क्यों मारण लाग रहे इसने? अगर इसी हरकत इन्ने करी है तो वजह भी तम हो उसकी। आई बात समझ में? मैं वजह हूँ? हाँ, तम ही वजह हो। पहले तो उसका कानी देखो, सारी जिंदगी खराब कर दी। क्या गलती थी उसकी बेटी की? उस दिन पाछे उस लुगाई ने अपना होश नहीं संभाला और आज जिंदगी मेरी खराब हो जा। तमने कदे सोची ये के काम करना चाहते थे, के इनकी पसंद थी? पर ना, मेरे घर में कोई एक्टिंग लाइन में नहीं चला जाएगा, कहूंगा उस फील्ड में काम करेगा। बेचारा का नुकसान इतना हो रहा है, घुट घुट कर रोवै, दिन रात धमकी मिले फोना पे। तो मैं के मर गया था, मेरा भी मुंह फूक सके था। म्हारा नाम के मरे बरगे हो तमी। के मुंह फूका तेरे, हैं? छोरी दिखे है, हैं? पंचायती आदमी है, नाम है, गाम है, सब बढ़िया है, धन दौलत सब कुछ है। के देख्या तने, हैं? कुछ है उस छोरे में? मार कूट के अपनी छोरी रखे, अपनी चौधर देखे तने, अपनी चौधर। म्हारे बारे में सोचा, म्हारे कानी देखे एक बार भी? कुछ नहीं। झूठी शान चाहिए, समाज चाहिए, उसका खातर कर देगा औलाद ने बलिदान। माँ, थम उरे? पिछले 10 दिन तै थमने तो फोन ठाए कोनी, और म्हारा तो रास्ता भी के था, हमने आणा ही पड़ा। लेकिन उरे का हाल देख के तो इब सारी समझ में आ गई कि 10 दिन हो गए फोन क्यों नहीं उठा था। हाँ रे, तन्नै उठै ब्याह कर लिया अर म्हारे तै बताणी भी जरूरी कोनी समझी। तो के करता बाबू और मैं? मैं आप तै सच्चाई बताते तो अपना लेते आप? आज ना तो काल मेरी जिंदगी खराब होणी थी, दोयां की, तो कर दी आपनै। मैं आई तो नू थी कि अपणी बेटी नै उसके सासरै छोड़ के आऊंगी, लेकिन उरै का माहौल देख के मन्नै नू लागै है कि मन्नै अपणा जमाई ए लेके चले जाणा चाहिए। ठीक कहो हो जी आप, मेरे पै गलती तो होई है किते न किते। वो बड़े बूढ़े कह्या करें ना, इस समाज की मारी मैं करड़ा हो रह्या था। मन्नै कदे बालक इन पै ध्यान दिया ए कोन्या, अक इनकी के इच्छा है। कदे जाणन की कोशिश ए ना करी मन्नै यार, अक इनके मन में के है, इननै के काम करणा है, किस ढाल अपणा जीवन व्यतीत करणा है। ये तो इब तक जीण लाग रहे थे, तो जो मन्नै इनतै जिंदगी दे राखी थी, वा ए जीण लाग रहे थे ये। जिद्दे कह्या करें अक माँ बाप नै बालक का दोस्त बण के रहणा चाहिए, ताकि उनके मन का बेरा पाटै अक ये के सै। बालक कदे कोन्या बिगड़ै उनका, जिनका माँ बाप उनका दोस्त रहैं। अर जो मेरे की ढाल दाब के राखैं, उनके बालकां के मन में किते न किते भय रहै सै अक हम कोई काम इसा करां, कदे बाबू छोह म्ह आ ज्या, कदे माँ छोह म्ह आ ज्या। ठीक कह्या करते लोग इस चीज नै।